नमस्कार, स्वागत बा सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। बबराला में समाजवादी कार्यकर्ता सम्मेलन का आयोजन कइल गइल और ए दौरान मंच से सपा प्रत्याशी शिवपाल सिंह यादव की मौजूदगी में बदायूं सीट से उनके बेटा आदित्य यादव के प्रत्याशी बनौले का प्रस्ताव रखल गइल। यही पर सपा नेता शिवपाल सिंह यादव द्वारा कहल गइल कि कार्यकर्तन की सहमति पर आदित्य यादव के बदायूं सीट से प्रत्याशी बनौले का प्रस्ताव पार्टी के शीर्ष नेतृत्व के भेजिया और उनके उम्मीद बाटे कि आदित्य यादव की ही प्रत्याशी बनावल जाई। बबराला में मंगलवार के सपा कार्यकर्ता सम्मेलन का आयोजन कइल गइल और सम्मेलन में मंच पर बदायूं लोकसभा सीट से सपा प्रत्याशी शिवपाल सिंह यादव, उनका बेटा आदित्य यादव, भतीजा और पूर्व सांसद धर्मेंद्र यादव और जिला के अन्य पदाधिकारी मौजूद रहे लोग। सम्मेलन में प्रस्ताव रखल गइल कि बदायूं लोकसभा सीट से शिवपाल सिंह यादव के बेटा आदित्य यादव के प्रत्याशी बनावल जाओ और वहीं सबके द्वारा उनका समर्थन भी कइल गइल। एकरे बाद शिवपाल सिंह यादव मंच से कहना कि बदायूं सीट शुरू से ही नेताजी के परिवार का पसंदीदा सीट रहल बा और बदायूं लोकसभा सीट से उनके प्रत्याशी बनौले का चर्चा भइल और पार्टी शीर्ष नेतृत्व उनका नाम घोषित कैलस। वहीं बबराला से बदायूं, बिसौली व लोकसभा क्षेत्र में अन्य 4 स्थानन पर कार्यकर्ता सम्मेलन हो चुकल बा। ओइजा भी आदित्य यादव के प्रत्याशी बनौले का प्रस्ताव पहले ही आ गइल रहे और बबराला में कार्यकर्ता की स्वीकृति के बाद आदित्य के प्रत्याशी बनौले का प्रस्ताव बना के पार्टी शीर्ष नेतृत्व के भेजिया। वहीं उनके पूरा उम्मीद बाटे कि आदित्य यादव ही बदायूं सीट का जिम्मेदारी संभालिया और शिवपाल सिंह यादव ए दौरान जम के भाजपा पर भी निशाना साधना। हालांकि शिवपाल सिंह यादव के लेके चर्चा पहले से ही तेज रहे कि शिवपाल सिंह यादव वजह से चुनाव लड़ल नहीं चाहत चाह रहल बाने कि उनके बेटा आदित्य यादव के टिकट मिले, लेकिन ये बात के अखिलेश यादव ना मनले रहना। अब देखे के हुई कि एक बाद शिवपाल सिंह यादव के जौन उम्मीद बाटे कि वो आदित्य यादव के ही वजह से टिकट मिली, अब वो बात में कितना सच्चाई बा।